पोतो रोच, पोतो। दादारो पतो। कुण किया दादारो पतो? आज पोतो वर ध्यान करतानी रोच, आज मार दादा कत चलेगो, आणि वो दादारो पतो मन कुण किया? कुण? कारण जो चलेगो, हा, ओर पतो केनीज मालम छेनी, केनीज मालम। पण आज क्रोधेरे माई पोतो रोच, आणि दादान कच, कुण किया दादारो। नानक्यापणेरे माई जन दादी दादारे जीवेर ऊपर, हा, जना पोती पोत सुरक्षित रच, जना याडी बाप वरून हृदय कोनी कडे खांदेर ऊपर, गोडेर ऊपर रमाळे, गोडेर ऊपर। आज दादा छेनी, कारण पोतो दादार पतो पुचरो, पतो। ओ दादारो उपकार, हा, नात्या पोतेन कनाई फिटेवाळो छेनी। हा, कारण याडी बाप कोनी किदे, वतरा दादा पोते सारू सोतारो देह झिजा नाको, झिजा। कारण आज पोतो ध्यान करन रो की मार दादार पोतो कुण किय, कुण? कारण हमारे भजनी मंडळे सारू धनु होना राठोड तेलगाव एने सामुती 51 रुपया, गोरख जेमू राठोड एने सामुती 51 रुपया, आसाराम गुलाब चव्हाण एने सामुती 51 रुपया, भीमराव शामराव चव्हाण एने सामुती 51 रुपया वच। देणगी बदल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद करन, पोतो ध्यान करन रो छ दादारे आठवणेरे माई। हा। जना याडी बाप छोड जाव, साटान चले जाव, दादी दादार भरोसे पर जन दादा सुख दुख जाणतो तो, हा, काही वे जाव तो दादा सुरक्षित रखाडो, सुरक्षित। कारण आज ओर आठवणेरे माई, हा, पोतो रोवच खरोखरच मनक्या चलो जाव जन ओर किंमत कळच, र जन ओर किंमत कळेनी, किंमत। कारण बाप र जन बापेर किंमत कळेनी, चले जाव जन नारती रोवच आठवणेरे माई। करताणी आज 14 दन वेगे, आज बेटी सुद्धा ढावलेरे माई रोवच, ढावलेरे माई। आज 14 दन वेगे मारो बाप कत विय, करताणी बेटी रोवच, बेटी। बाटी कुळ देरो तोला, बाटी कुळ देरो। तारी बेटी का कोनी बोला। बेटी रोवच ढावलेर माई रे बा, आज 14 दन वेगे। तू कत छी, आज तोन बाटी कुण देरो विय, तोन पाणी कुण देरो विय, अशे तरेर बेटी ढावलेर माई रोवच। आज मन मायरेन होटो कुण लाय, अशे तरेर बेटी क्रोध करच, क्रोध। बाटी कुळ देरो तोला। कारण बेटी ढावलेर माई रोज, कत चलेगो बापू सेन छोडताणी, 14 दन वेगे, आज तार मूर्ती दिसेनी, मूर्ती दिसे। आज तारे बिना से आंगणो सुनो छ, परिवार सुनो छ, ई घर से तारे बिना सुनो छ, तारे बिना सुनो छ। आदोई बेना रो। दोई भेन आ ढावलेर माई रोवछ के बा, जना हम नानक्या नानक्या रा, जना सेन फुलेर नाई समाळो, स्वतारो देह चंदळेर नाई झिजा नाको, सेरे सारू दुःख भोगो, केनी आसरू दकाळो कोनी, आसरू दकाळो। सेरे सारू दुःख भोगो, पण आज तारे बिना ई परिवार सुनो छ, तारे बिना परिवार। कारण हमारे भजनी मंडळी सारू, रामराव शाहू पवार, परभणी तांडा, एने सामुती 101 रुपया, सुंदर गोपीनाथ चव्हाण एने सामुती 51 रुपया, मुरली दगडू राठोड एने सामुती 21 रुपया, साहेबराव पांडू चव्हाण एने सामुती 51 रुपया, लिंबा डोंगरा पवार, दाजी एने सामुती 51 रुपया, बजरंग होना राठोड, स्वर्गीय बापूरो भाई, ओने सामुती 51 रुपया, सीताराम होना राठोड, स्वर्गीय बापूरो भाई, ओरे सामुती 51 रुपया देणगी बदल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद चरण। बापू ध्यान करा। नात्या पोत से घरे माई परिवारेर माई रोवच बापूरे कारण का की आज ई घर बापू बिना शोभेनी, आज ई घर सुनो सुनो छ, घर सुनो। कारण आज ये मंडपेर माई से बाई भिया से सगा सोयरा से आवगे, पण आज बापे बिना मंडप सुनो छ, बापे बिना मंडप। करतानी भगवानेन प्रार्थना कराये, भगवान, हमारो जो ई बाबूराव बापूरो आत्मा तारे सामु आयचो, चिरकाल शांती देद। आज प्रार्थना तारे सामू, तारे सामू। लेन आजो भाया तुला देणी रे। कथा करारो मेलो छावाणी। लेन आजो भाया तुला देणी रे। लेन आजो भाया तुला देणी रे। लेन आजो भाया तुला देणी रे। लेन आजो भाया तुला देणी। हा। कत ढाळो छावणी आशे तरेर, ओ सेवा भाया सामू प्रार्थना करा, ए भगवान, तारे बिना मार समाजेन कोई वाली छेनी, कोई वाली। करन तू ए समाजेरे माई आजो, समाजेरे माई। लेन आजो भाया तुला देणी रे, कथा मुकाम। लेन आजो भाया तुला देणी रे, कथा मुकाम। कथ करणो व्यापार जाना। गोर बांधा करया जवाना। गोर प्रेम भुयाडी सगुळी रे। भाया तुला देणी रे। सेवा भाया, तू ये समाजेर माई आजो, लदणी लेन आजो, आज तू कत छी, तारो मुकाम कत छ, तारो मुकाम कत, तू व्यापार कररो छी, आज तार गोरबंदा से समाज तार आठवण करच, आठवण। गौधन गावडी रो गोरबंदा रो लेताणी धुना। आपा बाजू हो। भाया तुला देणी हो। लेन आजो गावडी रो खांडा, सोबतेम बंजारारो झुंड, अशे तरेरे सेवा भाया, तू कणाय छी ये समाजेरे माई, तो अब ये कलियुगेरे माई समाज वेगळी दिशान जारो छ। अशे तरेर ये ठिकाण उपस्थित हमारे बजरंग महाराज छ, हमारे रेकू महाराज जुने भजन करी छ। आणि हमार समाजेरे माई तो समाजेन कुणसे दिशान ले जायवाळा महाराज आरे छ। ये स्टेजे परती वात्रट भाषा, ये स्टेजे परती गाळी, पण समाजेर हितेर जो विचार छ, वो हितेर विचार ये स्टेजे परती समाजे तोणी जाणो। एरे करता भगवान हमेन ई स्टेज दिनो, ई भगवान हमेन वाजा दिनो, वाजा। एक बार आजो रे दयाळा, देख देख फूटे लागा डोळा। रोज आवा आवा पाणी हो। भाया तुला देणी हो। एक बार आजो रे। आंगळा डोळा, हा, करताणी तारे सामू हम विनंती धावा भजनेर माध्यमेती करेचा। आज ए समाजेर माई तार गरज छ, तार गड पोरा यात्रा भरारी। आपण गर्दी गळती छेनी केरी। प्रेम गावा सांगेरी कहाणी हो। लेन आजो भाया तुला धरी रे। असे तरे ए सेवा भाया तोने समाजेरे माई आणो लागच, आणो लागच। कारण तोन हम धावा करेचा, प्रार्थना करेचा।